स्वागत करत हों हमर मन के रसेला बाजार में। तो देख सकते हो पीछे तरफ के नजारा। संगवारी हो, आज आप मन ला मैं हा रसेला गांव के बाजार घुमाहूँ और रसेला गांव के बाजार आप मन देखहू तो लगही कि ऐसे टाइप के जो बाजार भी जो है होथे का कोई गांव में ऐसे करके, तो अलग टाइप के आप मन ला बाजार देखे बर मिलही। बस्ती के अंदर में जो है बाजार भराथे और ये देख सकते हो बजरंग चौक हरे यहाँ रसेला के और गाड़ी मन पूरा खड़े हुए हैं लाइन से और आप मन ला लेके जाबो रसेला के बाजार, जो कि बस्ती के भीतर में जो है ये बाजार लगथे। और ऐसे टाइप के जो बाजार जो है आने गांव में हमन ह देखथन तो कुछ बाहर जगह में लगथे, बस्ती से दूर रहिथे, मतलब एकदम बीच बस्ती में नहीं होय, क्योंकि यहाँ के जो बाजार है आप मन देख सकते हो पूरा गली में सबके गाड़ी मन खड़े हुए हैं और पूरा एकदम बस्ती के बीचों बीच में यहाँ के बाजार देखे बर मिलही, मार्केट, साप्ताहिक बाजार। ये देख सकते हो पूरा घर मन ह आजू बाजू में है और दुकान मन भी इधर लगे हुए हैं। ये भजिया समोसा जो है दिखाई देत होही आप मन ला। और ये तरफ पूरा व्यापारी मन अपन गाड़ी रखे हुए, बाजार आहे ते मन सब रखे हुए हैं। बढ़िया बढ़िया आइटम इधर, बढ़िया बढ़िया आइटम इधर। पैंट का 100, शर्ट का 100, जींस का 150 रुपए, बचकानी 100 रुपए, साड़ी 100 रुपए। पैंट का 100, शर्ट का 100, पैंट का 100, शर्ट का 100, जींस का 150 रुपए, बचकानी 100 रुपए, साड़ी 100 रुपए भैया। भिंडी 10 रुपये किलो कहात भाई ह। और आप मन ला दिखात हन रसेला बाजार। तो नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज मैं आया हूँ छत्तीसगढ़ के गरियाबंद जिला के रसेला गांव। ये छुरा विकासखंड में आथे और आज है गुरुवार, गुरुवार और तारीख है 26 मई। 26 मई के आज मैं ह ये गांव के बाजार आया हूँ, वीडियो शूटिंग करहूँ। और आज ये गांव के बाजार में सब्जी मन के का भाव चलत हे, ओला भी बताहूँ। और ये जो गांव के बाजार है, मैं आप ला बता ही चुके हूँ कि बस्ती अंदर में लगथे, तो कैसन टाइप के बाजार होथे ये तरफ के इलाका में और बस्ती अंदर में कतेक भीड़ भाड़ है, ओला भी आप मन ला दिखाबो। तो पूरा ये वीडियो में बने रहू आप मन ह। भीषम भाई है साथ में। नमस्कार, जय जोहार, राम राम। जी। और वीडियो बनात हन त सियान लगातार हमन ला देखत हे। यहाँ हफ्ता में एक ही दिन बाजार होथे कि अउ होथे? मतलब हफ्ता में एक दिन, एक दिन होथे हफ्ता में, है नहीं, हर गुरुवार के। अच्छा, तो यहाँ बस्ती अंदर ही कैसे बाजार लगथे? वो पास जगह है यार, जगह मिल जाए। अच्छा, चलो ठीक है। तो संगवारी हो, ये देख सकते हो रसेला गांव के बाजार, ये बस्ती के बीच में बढ़िया बने हुए हैं। कैसे रुपए किलो भैया कटहल? 40। 40 रुपए किलो ना? अच्छा। मोर मितान यूट्यूब चैनल देखो ना, मोर मितान है, और फेसबुक में भी मोर मितान है। तो ये भाई मन ह देख सकते हो संगवारी हो, मोर मितान चैनल ला देखत हे। और शुरू से भाई मन ह मोर मितान चैनल ला देखत रहे हो कि नहीं गए? देखत रहे, देखत रहे हो ना? हाँ। तो भाई मन ह, हाँ, कौन गाँव के हरो? मिल्की डबरी। अच्छा। जो एक दिन के कलेक्टर बने रहिस नहीं? हाँ, हाँ। अच्छा। अच्छा, इंचेस बने रहिस हे। इधर गाँव के। आगे वाला। हाँ, हाँ, ठीक, ठीक। बहुत बहुत धन्यवाद भाई। सुरेंद्र कुमार ध्रुव। हाँ, अच्छा, ठीक, ठीक। ठीक भाई, फिर। महुआ। महुआ, ये देख सकते हो, महुआ घलोक आप मन ला जो है देखे बर मिलही रसेला गांव बाजार में। का रेट है भैया महुआ के का? हाँ? 60 रुपये किलो। बेचत हो ना और लेथो घलोक, है नी? ठीक, ठीक भैया, ये जो है मसाला के दुकान है आगू में। जय राम जी। ये देखो, देखो, हो जाथे वीडियो बनाबे त। साग भाजी से लेके चप्पल जूता के दुकान है, कपड़ा लत्ता के दुकान है, गन्ना जूस घलोक बिकत हो रहन। हाँ, ठीक है ना। ताजा है, एकदम पेड़ ले तोड़ के लाया है। हाँ, बिल्कुल भैया, ताजा वाला भैया। ये दे। हाँ, वैसे नहीं, फोटो झकास। झकास, हाँ भाई, झकास फोटो। ठीक। हाँ, जय राम। कैसे रुपए किलो बेचत हस भैया? 40 भाई, 40। 40 ना? हाँ, ठीक भैया। अमली के पेड़ घलोक हे, बढ़िया हरियर हरियर नजर आत हे। और ये ले, दोनों झन के लेबो। रसेला बाजार हा, मतलब शुरू से बस्ती अंदर लगत हे। हाँ, हाँ, शुरू से। का कुछ विशेषता है, का सेती इसे यहाँ से हटा नहीं पाते हो दूसरा जगह? ये फेमस ये है। का अमली पेड़ हा? एकर जो देवी है ना, हाँ। वो यहाँ से हटना नहीं चाहे। अच्छा। ते पाए के बाजार हा, मतलब यही। हाँ। के साल हो गए होही बाजार लगा? जगह भी नहीं है ना, है ना जी? जगह भी नहीं है अब जाने के लिए। अच्छा। हाँ। है तो मैदान है, लइका मन के खेले। अच्छा, तुहर गांव में कतेक जनसंख्या, मतलब घर होही बस्ती में? हाँ, 300 होना चाहिए, 300। 300 होही ना? कौन से कास्ट वाला मन ज्यादा निवास करथे? आदिवासी। आदिवासी, गोंड़ आदिवासी। हाँ। ओखर बाद? यादव। यादव है ना? अच्छा, चलो। तो अभी सब्जी मन के का रेट है रहा? थोड़ा सस्ता हो गया। सस्ता हो गया। टमाटर चलत। अच्छा, 80 चलत हे? हाँ। अरे बाप रे। ओ, हाँ, एक किनारे तो बाकी सस्ता है। बाकी टमाटर बस थोड़ा भारी है। हाँ, हाँ। सब्जी मन तहान कम है ना? ठीक। तो ये तहान देखव आप मन ह, ये बीचों बीच बढ़िया शाम के समय अच्छा माहौल है। अभी आसपास के पूरा गांव वाला मन ह जो है बाजार करे बर आथे। भांटा कैसे रुपए किलो देत हो भैया? 20 रुपये ना। तो ये देखो, गुड़ घलोक जो है आप मन ला देखे बर मिलही, दाल भी है, चना भी है और छोटे वाला करेला, छोटे करेला। छोटे वाला बरमसी करेला, महोदय जी। जय जोहार भैया। का रेट है भैया? हाँ, एकर? हैं? करेला के? 30 रुपये में आधा किलो। 30 रुपये में आधा किलो। 30 रुपये का आधा किलो। 20 रुपये में दे देंगे सर। अच्छा, बारामासी करेला कथे का? बारामासी करेला। अच्छा, टमाटर कैसे लगा बेचे हैं? टमाटर मोर एकदम सस्ता रही, हमारा मन बस 60। अरे, हमार मन मोर मितान चैनल वाला मन बर 60 है कहात भैया। वैसे 60 से का सही में? चला, बढ़िया लगत हे यहाँ के बाजार घूमे में। और ये साइड तो आप मन ला दिखाए छो मैं, ये दे। और ये साइड भी जो है बाजार लगे हुए है और भाजी भी आप मन ला देखे बर मिलही ये डहान। जरी भाजी। जरी भाजी है, अमारी भाजी है। का भाजी कहिथो दाई एला तुहर डहर? एला, एला, एला। चेज भाजी ना? के रुपये जूरी में लेथस बाबा ते ह? के रुपये जूरी में? 20 रुपये के तीन जूरी लेगा संगी। 20 के तीन ना? अच्छा, चलो ठीक है। अच्छा, कुछ बोलना चाहो का? हाँ, बोल भी। नहीं, देखत रहे, देखत सेती कहे होगा। ये बढ़िया इमली के जो पेड़ है, मस्त। हाँ, ले। अच्छा, ये बताओ भैया। जल्दी बाजू। कुरमा लग गए। कुरमा लग गए मस्त ये अमली पेड़ में। जय राम। रसेला गांव में कतेक गांव के मन बाजार करे बर आत होही? एक चार पांच जिला का आथे। चार पांच पंचायत के। चार पांच पंचायत के। मेड़की डबरी, मुरही पानी लगा। हाँ। आसपास के ये बड़े बाजार है का? आसपास के बड़े बाजार। है नहीं? अच्छा। और कुछ तुम्हारे गांव के बारे में कुछ बताओ जानकारी। सब बढ़िया है, कैसे नहीं, रसेला में कुछ ऐसे कुछ है जगह, धार्मिक जगह या कुछ ऐसे जो है जेखर प्रसिद्धि दूर दूर तक होही? 10 रुपया, 10 रुपया, 10। ऐसे कुछ है? ऐसे कुछ फेमस जगह कुछ देवी स्थल, देवता स्थल? रानी माँ है। रानी माँ है। रानी माँ है। रानी माँ। अच्छा जी, ठीक ठीक भैया। भाटा भिंडी 20 रुपये किलो। ठीक है। और फल्ली भी जो है दिखाई देही आप मन ला। भैया, तौरी तो इहे ले लाबो कहत रहे, कैसे हो गए? ये तरफ भी जो है लगे है दुकान, बर्तन दुकान भी वो तरफ मोर ख्याल से अब लास्ट है। इस साइड लास्ट है और पूरा सबके घर लगे हुए हैं, घर सबके लगे हुए हैं आसपास में, है ना? और ये जो है सोना चांदी वाला दुकान है। और ये साइड देखथन, ये साइड का है? अच्छा, ये तरफ भी गाड़ी सब रखाए हुए हैं। ये साइड से लास्ट है बाजार है। ये तरफ चप्पल, जूता, फैंसी आइटम, मसाला, चना दाल, आलू, प्याज, चश्मा, टोपी घलोक हे। और गाड़ी में घलोक बढ़िया गुपचुप भेल बेचत हे भैया हा। आदिम जाति सेवा सहकारी समिति मर्यादित रसेला, ये देख सकते हो आप मन ह। और ये तरफ जो है, हाँ, मोर मितान। कपड़ा लत्ता घलो दुकान है। मछली, ये देखो, मछली दिखाहूँ, मछली दिखाहूँ किथों संगवारी हो। मछली आप मन ला देखे बर मिलही ये साइड में। अब ये तरफ भूंजी मछली, ये तरफ चिकन है। और मोला लगथे कि अब यहाँ से जो है बाजार लास्ट हो गए है। अइसन बाजार तो बहुत घूमे हों मैं हा संगवारी हो, लेकिन जो रसेला के जो बाजार देखत हों, एकदम बस्ती अंदर बाजार भराना, मतलब थोड़ा सोचे वाला बात हो जाथे। बीच बस्ती में अइसे बाजार मैं पहली बार देखे हों। और मोला लगथे आपो मन हा अगर यहाँ के आसपास के नहीं हो तो पहली बार देखे हो, कमेंट करके जरूर बताहू आप मन हा अइसन टाइप के बाजार हो कहाँ देखे हो मोला। और मैं तो खैर पहली बार देखत हों, आप मन ला बताया ही हों। और सामान्य रूप से जो सब्जी के दुकान या जैसे अन्य क्षेत्र मन जैसे लगथे हमर मैदानी इलाका में, दुर्ग भिलाई, तो वैसने ही बाजार यहाँ भी है। और थोड़ा बहुत अब ये जो है क्षेत्र आदिवासी बहुल्य इलाका हरे तो, और वनांचल एरिया है, तो ओखर भी जो है, ओखर सेती जो है मउहा घलोक जो है हमला देखे बर मिलिस हे कुछ कुछ जंगल के जो है वनोपज। तो इस टाइप से ये देख सकते हो यहाँ बाजार। जी, ये देख सकते हो। का है जी, का खान कुछ रेट पूछे लगे का? कुंदरू का भाव है जी? आधा किलो 20, किलो 30। आधा किलो 20, किलो 30। किलो में 30। किलो लूहू तो जो है फायदा में रहो। टमाटर ला भैया? पाव 20। पाव 20, 80 रुपये किलो। जी। तो अब ये बढ़िया मोला लगथे कखरो कोठार हे का जी, है नहीं? अच्छा, ये कखरो को घर अंदर है, हाँ। ये देख सकते हो, गन्ना जूस घलो हे यहाँ बाजार में। तो संगवारी हो, मोला लगथे अब ये यहाँ के बाजार के वीडियो अब लास्ट करना चाहिए। ग्राम रसेला, विकासखंड छुरा, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़। पहली बार गरियाबंद जिला के जो है बाजार के वीडियो मोर मितान चैनल में आप मन ला देखे बर मिलत हे। और मैं आशा करत हूँ आप मन ला अच्छा लगिस होही, पसंद आइस होही। बढ़िया ग्रामीण बाजार जो कि बस्ती अंदर लगना थोड़ा सोचे बर मजबूर कर देथे। और तो संगवारी हो, अरे, हूँ आप मन के अरे, क्या बात है, हमर ओमी स्टाइलो भैया जो है आज हमर स्वागत करत हूँ हमर मन के रसेला बाजार में। तो देख सकते हो पीछे तरफ के नज़ारा, छोटे से बाजार होथे। बहुत बेहतरीन। आज भैया सन आज मिलके बहुत मजा आ गया वाकई में। इतना दिन से भाई ला जो है यूट्यूब में देखत रहेन, आज रसेला के बाजार में अचानक से मुलाकात। मैं सोशल मीडिया में देखत रहूँ भैया ला, फेसबुक के माध्यम से, मोर मितान मजा आ गया वाकई में भैया। माध्यम से। मैं वही तो कल देखा था, ये छड़े भैया। अरे। ओकर बाद ऐसे कारड में तोपे तो प्यार। अरे, मजा आ गया, एकदम बढ़िया भाई। तो संगवारी हो, अब मिलथन फिर नवा वीडियो के संग। ओमी भैया के साथ मिल के बहुत मजा आ गे और बहुत अच्छा लगिस आज मिल के, अचानक से सरप्राइज, एकर कुछ अउ अलग मजा रहिथे। तो बाय बाय।